जय सरना, जय सरना। पहली बात तूने की बात के मानना है ना? मानवा कि नहीं मानवा? का नाम है तो सौम्या लक्ष्मी और मीनाक्षी, सौम्या स्वाति, हाँ अनिता, रश्मि, सुषमा, हाँ और गीता और हाँ और हाँ उया और तो तुमने के आज जो सवारी हर सवारी कैसन लागल तुमने? अच्छा लागल कि मतलब गड़बड़ सड़बड़ लागल? तो इन शुक्र दाल थोड़ा सा बहुत चीज थोड़ा थोड़ा भराए आगे से भराए थोड़ा सा समझाए कि कैसे ताकि अरे मौका से बोले जय सरना, जय सरना। उनका डंडा बोलते है ना। हाँ भजन करवाओ ताहू नहीं खा के सवारी मन मनना चाहिए आपको। हाँ ठीक, हाँ इधर डंडा खावा। चल आइए, बैठा बैठा। हमें एक क्षण कर भी सवारी नहीं होना चाहिए, है ना? तो हम इसे कर करवात ठीक है ना। हमने कर भरनी में बहुत ज़्यादा आदमी बदनाम कराना, उल्टा सीधा कराना। तो हमने के केकरो बात के मन बता में ठीक होता हो, है ना? जैसे पहान बाबा हो तेकर बात के मानना चाहिए, शुक्रोदय है ओकर बात मानना चाहिए, पत्नी के बात मानना चाहिए, बहुत के बात मानना चाहिए। पूर्णा मान ला करा कदिया लान मांदर मांदर लान जय चलाइयो बैग तेरी देख देख देख। नहीं बोल हाँ वो दो बच्चे अंतर लिया हो गया। अरे ये मत बोल बात है ना, खुला था नहीं शुक्रोदय कराते का तो तो नहीं खुले है। जय सरना, जय सरना। ठीक है, अभी क्या करना, किसी से नहीं डरना, तूने बोलना ठीक है ना। तूने कहाँ से डरा तक चले सुनवा था भूत के देख डरा तक चले, तूने कहाँ से भूत प्रेत अटैक करे लागल। तूने की के के आती मानना हो, किधर विश्वास करना हो, सरना माई का और सरना माई का ही सवारी आना चाहिए। दादी दीदी क्या बता था, और उल्टा सीधा सवारी आता, उल्टा सीधा आता तो तूने उल्टा सीधा गाछ रोकने नहीं पड़ता। फिर एक दिन जितना तो ताकने रे संजय पूरा बदनाम आप एकदम पीस एकदम। जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना। तो सवारी तीन तीन प्रकार का और चार प्रकार का होला। कितने प्रकार का होला? चार प्रकार का सवारी होला। तो कौन कौन प्रकार का होल सके? चार प्रकार का होल सके बता सकल के वे? बता सकला? पचरंगी अचार हमारे साथ है ऐसा रोज सबके समझना हो, एक एक आदमी उल्टा सीधा हो के समझना हो, कैसे करना हो, नींद सही रहता है। इनका हारना हमनी के हारना हो और के जीतने वाला हो, ठीक है ना? तो क्या बता रही हम, भरनी कितना प्रकार का होला? चार प्रकार का। पहला भरनी किस टाइप का? पहले पहले जब मांदर बाजे लागल तो ब्रिज से आवला, का से आवला? ब्रिज से भी आवे लागल। दूसरा दूसरा भरनी का होला? शैतानी भरनी आवे लागल। का होला? शैतानी भरनी आवला से बड़ा खतरनाक होला। और शैतानी भरनी जब आवे लागल तो नचुआए लागल, ठीक है ना? और बहुत सारे उनका सीधा चुआ लागल, इन्हें भगा उगा लगता। उस समय हमने के सावधान रहना हो। उस समय गांव घाट का जो अगुवाई मैंने करे कंट्रोल करना हो, उम्र के संभालना हो, है ना? आदि के बाद लास्ट, आदि के बाद तीसरा भरनी भरी देवी देवता की, जैसे नाम बहुत सारे पूजा पाठ नंदिका नंदा गुठी, है ना? तो आज देवी देवता की वो सवारी बरो आदमी चाला आयो तर काला आयो तो रोको इधर अनुवाद ಅದನ್ನು रोको कि आंबा काला एने निंगा के हुरमिची और बाल का तो रोको बहुत आलार के दूसरा मूर्ति और दूसरा दूसरा बहुत सारे शक्ति तो लगी तीसरा मंजकरा आज चौथा जो बरो चाला आयोगी बरो आ चाला आयो नेकन बिगड़ा रामांचो नेकन उल्टा सीधा तखना खरा मांचो उल्टा सीधा निकन नाद बिसाही भूत प्रेत ग्रह हो सब चीज ताप लो। जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना। खाने मन के माथे भजन करवावे ना और सोनी लगे।